Assalamu alaikum student. अॼु मां क्लास 7 इंग्लिश जे यूनिट नंबर 3 जी रीडिंग कंदुसि सिंध मीनिंग सां गॾु। उमेद आहे तव्हांखे वीडियो पसंदि ईंदी। त वीडियो जी स्टार्ट कयूं था, रीडिंग स्टार्ट कयूं था। लर्निंग टू लिव इन अ क्रिटिकल सिचुएशन, हिकु नाज़ुक सूरत हाल में रहण जी सिख्या। Slowly Zubair began to wake up. आहिस्ते आहिस्ते ज़ुबैर जाॻण लॻो। He was very tired. हू ॾाढो थकियल हुयो। He opened his eyes and looked around. हिन पंहिंजूं अखियूं खोलियूं ऐं चौधारी ॾिठो। All he could see was muddy water, but a little peaceful now. हू जेको कुझु ॾिसी रहियो हो इहो गंदो पाणी हो, पर हाणे थोरो पुरअमन हुयो। All night it had been gushing wildly. सॼी रात जंगली तौर वही रहियो हो, destroying everything that came in its way. हर शइ खे तबाह करे रहियो हो जेको उन जे रस्ते में आयो। He was still lying on the log which he and his mother had held together last night. हू अञा ताईं उन लकड़ी काठ जे टुकड़े ते सुतल हो जंहिंखे हुन ऐं हुन जे माउ गुज़िरियल राति खां गॾु पकड़े रखियो हो। The log to which Zubair had clung all night, उहो काठ जंहिंसां ज़ुबैर सॼी राति चिपकियल हुयो, was bumping against a small tract of land. हाणे ज़मीन जे हिकु नंढड़े हिसे सां टकराइजी रहियो हो। Zubair stretched his numb limbs and waded to the tract of land. ज़ुबैर पंहिंजा सुन उज़वा ड्रिघा कया ऐं ज़मीन जे टुकड़े ते फैलाए छॾिया। He was exhausted. हू थकिजी पियो हो। He lay down on his bare back and closed his eyes. हू पंहिंजे पुठी भर लेटियो ऐं अखियूं बंदि कयाईं। Tears began to fall from the sides of his eyes and started collecting in his ears. हुन जे अखियुनि मां ॻोढ़ा वहण लॻा ऐं हुन जे कननि में गॾु थियण लॻा। With his eyes closed, he could clearly see the pictures of his mother's hand slipping from his grip. ही अखियूं बंदि करे साफ़ ॾिसी सघे थो हिन जे माउ जे हथ जो हिन जे गिरफ़्त मां निकिरण जी तस्वीर। He wanted to shout, but he could not. हुन रड़ करणु चाहियो पर हू न करे सघियो। It was dark and the water was moving so fast that he could not do anything but hold the log tightly. ऊंद हुई ऐं पाणी एतिरो त तेज़ी सां वही रहियो हो जो हू लकड़ी जे टुकड़े खे मज़बूतीअ सां पकड़ण खां सवाइ कुझु बि न करे सघियो। She was taken away by the flowing water. हुनखे वहंदड़ पाणी खणी वियो। He quickly opened his eyes. हुन जल्दीअ में अखियूं खोलियूं। He could not bear seeing that picture in his mind again and again. हू पंहिंजे ज़हन में उहा तस्वीर बार ॾिसणु बर्दाश्त न थे करे सघियो। Suddenly he got up, cupped his hands around his mouth and yelled at the top of his voice, Amma, Amma. ओचितो हू उथियो। हुन वात जे चौधारी पंहिंजा हथ घुमाया ऐं हुन पंहिंजे आवाज़ जे तेज़ी सां रड़ कई, अम्मा अम्मा। There was no reply. को बि जवाब न हो। He sat down on the ground, put his head between his knees and cried his heart out for his mother. हू ज़मीन ते वेही रहियो, पंहिंजो मथो गोॾनि जे विच में रखे पंहिंजे माउ लाइ दिलि मां रोइण लॻो। Who was the only relative he had in this whole world. जेका हुन सॼी दुनिया में वाहिद रिश्तेदार हुई। Exhausted, he fell asleep once again. थकल हू हिकु दफ़ो वरी सुम्ही पियो। Voices of people woke him up. माण्हुनि जे आवाज़नि खेसि जॻायो। He opened his eyes to find himself on the same tract of land. हुन पंहिंजूं अखियूं खोलियूं, पाण खे ज़मीन जे साॻिए टुकड़े ते पाताईं। In the dim light of setting sun, ग़ुरूब थियण वारे सिज जी मध्यम रोशनी में, he could see soldiers sailing in boat on the somewhat still water. हू ॾिसी सघियो थे त सिपाही हिकु बीठल पाणीअ में ॿेड़ीअ में सफ़र करे रहिया आहिनि। They were coming towards him. उहे हिन ॾांहुं अची रहिया हुआ। He stared at them without moving.
हू उन्हनि ॾांहुं निहारे रहियो हुयो. He was so sad and tired that he did not realize that soldiers were coming to save him. हू एतिरो उदास ऐं थकल हो जो हुनखे ख़बर न पई त सिपाही खेसि बचाइण लाइ अची रहिया आहिनि. The soldiers took him to a relief camp. सिपाही खेसि हिक इमदादी कैंप में वठी विया. The camp was provided shelters. The camp provided shelters, food and medicines for the hundreds of flood victims. कैंप में सवें ॿोॾि मुतासिरनि खे पनाह, खाधो ऐं दवाऊं फ़राहम कयूं वयूं. He moved around the camp like a ghost. हू कंहिं भूत वांगुरु कैंप जे चौधारी फिरंदो रहियो. His head was full of questions. हुन जो मथो सवालनि सां भरियल हुयो. Why do they let this happen every year? उहे हर साल इएं छो था थियण ॾियनि? Why don't they have plan? उन्हनि वटि को मनसूबो छो न आहे? Can we do something ourselves to save other young boys from becoming orphans? छा असां पाण कुझु करे सघूं था त जीअं ॿियनि नौजवान छोकिरनि खे यतीम थियण खां बचाए सघूं? He discussed this with some of the relief workers. हिन उन बाबति कुझु इमदादी कारकुननि सां ॻाल्हायो. But they were so busy and tired that they did not have time to answer his questions. पर उहे एतिरा मसरूफ़ ऐं थकल हुआ जो उन्हनि वटि संदसि सवालनि जा जवाब ॾियण जो वक़्तु न हुयो. Finally, a young relief worker listened to him and understood what he was saying. आख़िरकार हिकु नौजवान रिलीफ वर्कर हिन जी ॻाल्हि ॿुधी ऐं सम्झी वियो त हू छा चई रहियो आहे. Together they planned to train the victims to be more cautious next time. गॾिजी उन्हनि मुतासिरीन खे ईंदड़ वक़्तु वधीक मुहतात थियण जी तरबियत ॾियण जो मनसूबो ठाहियो. They worked out some points that could help people remain safe in such calamities. उन्हनि कुझु नुक़्तनि ते कमु कयो जेके माण्हुनि खे अहिड़नि आफ़तुनि में महफ़ूज़ रहण में मदद करे सघनि थियूं. Together they wrote the points on large white bed sheet. गॾिजी उन्हनि पॉइंटुनि खे वॾे अछी बेड शीट ते लिखियो. After this, they gathered a group of people and told them about ensuring safety during flood. उन खां पोइ उन्हनि माण्हुनि जो हिकु ग्रुप गॾु कयो ऐं उन्हनि खे ॿुधायो त ॿोॾ दौरान हिफ़ाज़त खे यकीनी बणाइनि. Here are some of the points that they shared with people. हिते कुझु नुक़्ता आहिनि जेके उन्हनि माण्हुनि सां शेयर कया. मतिलबु ॿोॾ में बिफोर अ फ्लड, मतिलबु ॿोॾ खां पहिरियों ई उहे छा कनि, कहिड़नि ॻाल्हियुनि ते अमल कनि, या आफ्टर द फ्लड, ड्यूरिंग द फ्लड, ॿोॾ जे दौरान, या आफ्टर द फ्लड, ॿोॾ खां पोइ. उहे कुझु नुक़्ता हुननि जेके बेडशीट्स ते लिखिया उहे हेठि उन्हनि जो तर्जुमो आहे. Always listen to the radio or television for flood information. ॿोॾ जे मालूमात लाइ हमेशह रेडियो या टेलीविज़न ॿुधो. Be prepared. Pack a bag with important items in case you need to evacuate your home. तैयार रहो. ज़रूरी शयुनि सां गॾु हिकु थेल्हो पैक करियो जेकॾहिं तव्हांखे घर छॾण जी ज़रूरत पवे. If the government tells you to evacuate, do so immediately. जेकॾहिं हुकूमत तव्हांखे घर छॾण जो चवे त ईअं फौरी तौर ते करियो. If a flood is expected, move immediately to higher ground. जेकॾहिं ॿोॾ जो इम्कान आहे त फौरी तौर ते मथांहिन ज़मीन ॾांहुं वञो. Turn off and disconnect all electrical things. बंदि करियो सभिनी बिजलीअ जे शयुनि खे ऐं उन्हनि जूं तारूं कढी छॾियो. During a flood, माना ॿोॾ जे दौरान कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते अमल कजे. If you have to walk in water, try to walk where the water is not flowing. जेकॾहिं तव्हांखे पाणीअ में हलणो पवे त कोशिशि करियो जिते पाणी न वहंदो हुजे उतां ई हलो. As little as 6 inch 15 centimeter of flowing water can make you fall. घटि में घटि 6 इंच 15 सेंटीमीटर वहंदड़ पाणी तव्हांखे किराए सघे थो. Use a stick to check the firmness of the ground in front of you. तव्हांजे साम्हूं ज़मीन जी मज़बूतीअ खे जाचण जे लाइ हिकु लठ जो इस्तेमालु कयो. Hold the hands of children and old and weak peoples when walking in water. पाणीअ में हलण वक़्तु ॿारनि, पोढ़नि ऐं कमज़ोरनि माण्हुनि जा हथ पकड़ियो.
Only carry the most important things when leaving your house during a flood. ॿोॾ दौरान घर मां निकिरण वक़्तु सिर्फ़ सभ खां ज़रूरी शयूं खणी वञो. Do not touch electrical things if you are wet or standing in water. बिजलीअ जे शयुनि खे हथ न लॻायो जेकॾहिं तव्हां पुसियल आहियो या पाणीअ में बीठल आहियो. After a flood, ॿोॾ खां पोइ. Return home only when you are told that it is safe. घर वापस वञो सिर्फ़ तॾहिं जॾहिं तव्हांखे ॿुधायो वञे त इहो महफ़ूज़ आहे. Wash and clean everything in your house. पंहिंजे घर में हर शइ खे धोइण ऐं साफ़ करियो. धो ऐं साफ़ करियो. Drink water that is safe to drink. पाणी पियो जेको पीअण लाइ महफ़ूज़ हुजे. Stay away from fallen electrical lines and report them to the power company. किरियल बिजलीअ जे तारुनि खां परे रहो ऐं उन्हनि खे पावर कंपनी खे उन्हनि जे बारे में पावर कंपनी खे ॿुधायो. Avoid bathing or walking in flood water. ॿोॾ जे पाणीअ में विझण या हलण खां गुरेज़ कयो, पासो कयो. At night, Zubair spread his quilted mattress on the floor and lay down on it. रात जो ज़ुबैर पंहिंजो लिहाफ़ वारो गद्दो फर्श ते विछाए सुम्ही पियो. He closed his eyes and expecting the nightmare of his mother drowning, but this did not happen. हुन पंहिंजी माउ जे ॿुॾण जो ख्वाब जी उम्मीद में अखियूं बंदि कयूं पर ईअं न थियो. In his dream, he saw his mother, but she was wearing a pure white shalwar suit. ख्वाब में हुन पंहिंजी माउ खे ॾिठो पर हूअ हिकु ख़ालिस सफ़ेद शलवार सूट पारियल हुई. She had covered her white hair with a fine white muslin dupatta. हुन पंहिंजा अछा वार हिकु सुठे अछे मलमल जे दुपटे सां ढके रखिया हुआ. Her long dupatta flew behind her as if trying to reach the sky. हुन जो डिघो दुपट्टो हुन जे पोयां ईअं उॾामी रहियो हो ॼण आसमान ॾांहुं वञण जी कोशिश करे रहियो हो. Her eyes glittered like diamond and her wrinkle-free skin glowed in the faint light. हुन जूं अखियूं हीरनि वांगुरु चमकी रहियूं हुयूं ऐं हुन जे झरनि खां ख़ाली चमड़ी बेहद रोशनी में चमकी रही हुई. She looked at him smiling sweetly and said, "You did a great job." हुन ना ॾिसंदे मिठी मुस्कुराईंदे चयाईं, तो चङो कमु कयो आहे. Keep it up. God helps those who helps themselves. जारी रखो, ख़ुदा उन्हनि जी मदद कंदो आहे जेके पंहिंजी मदद पाण कंदा आहिनि. When he woke up in the morning, he was feeling very fresh and energetic. जॾहिं हू सुबुह जो उथियो हू तमामु ताज़गी ऐं तवानाई महसूस करे रहियो हो. त स्टूडेंट हीअ आहे असांजे क्लास 7 जे यूनिट नंबर 3 जी रीडिंग सिंधी मीनिंग सां गॾु. उमेद आहे तव्हांखे पसंदि आई हूंदी. महिरबानी करे हिन खे सब्सक्राइब कयो ऐं कमेंट्स में पंहिंजे राय जो इज़हार कयो. जंहिं सबक़ जी तव्हांखे मीनिंग खपे त उनजो तव्हां ॿुधायो त असां जल्द खां जल्द उहा अपलोड कंदासीं. महिरबानी. थैंक यू वेरी मच. अल्लाह हाफ़िज़.